See, आम्ही पयलीं सांगिल्ले that people of Goa wanted that सगळ्यांनी एकठांय येवचें. So after that आमचे टॉक्स चालू जाल्ले आनी certain places ज्या जाग्याचेर there is no dispute, ज्या जाग्याचेर there is no clash, so that we have decided that Monday through PEC will clear and declare those seats. Now ज्या सिटाचेर alliance like-minded people जे dispute आसा पळय, so तांची meeting with those presidents, respective presidents of the parties, I'll meet them personally आणि one final call we will take on that. So अशें आज आमच्या त्या जी कमिटी हाय पावर्ड कमिटी आमच्या इंचार्जान केल्ली तातूंत जाला and then with the right process we will do whatever is needed. केन्ना पर्यंत जातले अंदाज कितले दीस लागतले? नाही, सो आज आम्ही बसून प्रायमा फेसी वी हॅव डिस्कस्ड अबाउट सर्टन इश्यूज विच आर देर आणि मे बी टुडे ऑर टुमॉरो वील मीट बोथ द प्रेसिडेंट्स ऑफ द मनोज आणि विजय सरदेसाय आणि वी विल टेक द अप्रोप्रिएट कॉल. आणि तुमचं सांगताले की डिफेक्टर, सो आता कालूय आर्जीन PCKतल्यान सांगला की कोण आमचे अलायन्स पार्टनर आहा तेंच्यांनी मातशें क्लियर करचें की तेंचे डिफेक्टर बाबतींत अजूनय सेम मत आसा काय कशें कितें काय म्हणून. सो काँग्रेसीचें कितें आसत तें? सी, काँग्रेस पार्टी नॉट ओन्ली नाव बट 2022च्या इलेक्शनांतल्यान आवर स्टँड इज क्लियर दॅट जे कोण डिफेक्टर आसा, ज्या लोकांनी पार्टी कडेन विश्वासघात केलो असल्या लोकांक काँग्रेस पार्टी तिकीट दिवची ना आणि थंय तांकां फ्युचरय ना. दीस स्टँड हॅज बीन क्लियर्ड बाय आवर लीडर राहुल गांधी ऑल्सो. सो आय थिंक दॅट क्वेश्चन डजंट अरायज.